بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। حميم حميم تنزيل الكتاب من الله العزيز الحكيم किताब जो नाज़िल फरमाइण अल्लाह जे तरफ़ खां आहे जेको इज़्ज़त वारो हिकमत वारो आहे। ما خلقنا السماوات والأرض وما بينهما إلا بالحق وأجل مسمى والذين كفروا عما أنذروا معرضون असां आसमान ऐं ज़मीन ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे सभु हक़ सां ई ऐं हिक मुक़ररु मुद्दत ताईं जे लाइ बणाया ऐं काफ़िर इन शइ खां मुंहुं फेरनि था जंहिंखां इन्हनि खे डिॼारियो वियो आहे। قل أرأيتم ما تدعون من دون الله أروني ماذا خلقوا من الأرض أم لهم شرك في السماوات ائتوني بكتاب من قبل هذا أو أثارة من علم إن كنتم صادقين अवां फरमायो भला ॿुधायो त अल्लाह खां सवाइ जिन जी तव्हां इबादत कयो था मूंखे ॾेखारियो त इन्हनि ज़मीन जो कहिड़ो ज़रो बणायो आहे या आसमाननि में इन्हनि जो को हिसो आहे। मूं वटि इन खां अॻु जो को किताब या को बचल सचल इल्म ई आणियो जेकॾहिं तव्हां सचा आहियो। ومن أضل ممن يدعو من دون الله من لا يستجيب له إلى يوم القيامة وهم عن دعائهم غافلون ऐं इन खां वधीक गुमराह केर जेको अल्लाह खां सवाइ उन्हनि बुतनि जी इबादत करे जेकी क़यामत ताईं इन जी न ॿुधंदा ऐं उहे इन जी पूॼा खां बेख़बर आहिनि। وإذا حشر الناس كانوا لهم أعداء وكانوا بعبادتهم كافرين ऐं जॾहिं माण्हुनि जो हशर थींदो त इहे बुत इन्हनि जा दुश्मन थींदा ऐं इन्हनि जी इबादत खां मुनकिर थी वेंदा। وإذا تتلى عليهم آياتنا بينات قال الذين كفروا للحق لما جاءهم هذا سحر مبين ऐं जॾहिं इन्हनि जे साम्हूं असां जूं रोशन आयतूं पढ़ियूं वञनि थियूं त काफ़िर संदन वटि आयल हक़ जे बारे में चवंदा आहिनि ही खुलियो जादू आहे। أم يقولون افتراه قل إن افتريته فلا تملكون لي من الله شيئا هو أعلم بما تفيضون فيه كفى به شهيدا بيني وبينكم وهو الغفور الرحيم बल्कि इहे ही चवनि था त हिन नबीअ पाण ई क़ुर बणाए वरितो आहे। अव्हां फरमायो जेकॾहिं मूं हिन खे पाण ई बणायो हूंदो त तव्हां अल्लाह जे साम्हूं मुंहिंजे लाइ कंहिं शइ जा मालिक न आहियो। उहो खूब ॼाणे थो जिन ॻाल्हियुनि में तव्हां मशगूल आहियो ऐं मुंहिंजे ऐं तव्हां जे विच में उहो काफ़ी आहे ऐं उहो ई बख़्शिश वारो महिरबान आहे। قل ما كنت
كنت بدعا من الرسل وما أدري ما يفعل بي ولا بكم إن أتبع إلا ما يوحى إلي وما أنا إلا نذير مبين. अवां फरमायो मां को नओं आयल रसूल न आहियां ऐं मां नथो ॼाणा त मूं सां छा कयो वेंदो ऐं तव्हां सां छा थींदो। मां त उन ई जे ताबे आहियां जेका मूंखे वही थींदी आहे ऐं मां त सिर्फ़ साफ़ ॾेजाइण वारो आहियां। قل أرأيتم إن كان من عند الله وكفرتم به وشهد شاهد من بني إسرائيل على مثله فآمن واستكبرتم إن الله لا يهدي القوم الظالمين. अवां फरमायो भला ॾिसो जेकॾहिं इहो क़ुरान अल्लाह वटां हुजे ऐं तव्हां इन जो इनकार कयो ऐं बनी इसराईल जो हिकु गवाह इन ते गवाही ॾेई चुको आहे पोइ उन ईमान आंदो ऐं तव्हां वॾाई कई बेशक अल्लाह ज़ालिमनि खे हिदायत नाहे ॾींदो। وقال الذين كفروا للذين آمنوا لو كان خيرا ما سبقونا إليه وإذ لم يهتدوا به فسيقولون هذا إفك قديم. ऐं काफ़िरनि मुसलमाननि जे मुतालिक़ चयो जेकॾहिं हिन इस्लाम में कुझु भलाई हुजे त ही मुसलमान इन जी तरफ़ असां खां अॻिराई न कनि हा ऐं जॾहिं इन्हनि चवण वारनि खे हिन क़ुरान मां हिदायत न मिली त हाणे चवंदा त ही हिकु पुराणो बणायल कूड़ आहे। ومن قبله كتاب موسى إماما ورحمة وهذا كتاب مصدق لسانا عربيا لينذر الذين ظلموا وبشرى للمحسنين. ऐं इन खां अॻु मूसा जो किताब अॻवान ऐं रहमत हो ऐं ही क़ुरान अरबी ज़बान में हूंदे तस्दीक करण वारो हिकु किताब आहे त जीअं ज़ालिमनि खे ड्रेजारे ऐं नेकनि खे ख़ुशख़बरी ॾे। إن الذين قالوا ربنا الله ثم استقاموا فلا خوف عليهم ولا هم يحزنون. बेशक जिन चयो असांजो रब अल्लाह आहे पोइ साबित कदम रहिया त न इन्हनि ते ख़ौफ़ आहे ऐं न उहे ग़मगीन थींदा। أولئك أصحاب الجنة خالدين فيها جزاء بما كانوا يعملون. इहे जन्नत वारा आहिनि सदाई इन में रहंदा उन्हनि खे इन्हनि जे अमलनि जो बदिलो ॾिनो वेंदो। ووصينا الإنسان بوالديه إحسانا حملته أمه كرها ووضعته كرها وحمله وفصاله 30 شهرا حتى إذا بلغ أشده وبلغ 40 سنة قال رب أوزعني أن أشكر نعمتك التي أنعمت علي وعلى والدي وأن أعمل صالحا ترضاه وأصلح لي في ذريتي إني تبت إليك وإني
إني من المسلمين ऐं असां इंसान खे हुकुम ॾिनो त पंहिंजे माउ पीउ सां भलाई करे। इन जी माउ इन खे पेट में तकलीफ़ सां रखियो ऐं तकलीफ़ सां इन खे ॼणियाई ऐं इन जे हमल ऐं थञ छॾाइण जी मुदत 30 महीना आहे। एसि ताईं जो जॾहिं उहो पंहिंजी पूरी ताक़त जी मुदत खे पातो ऐं 40 सालनि जो थी वियो त उन अर्ज़ कयो, ऐं मुंहिंजा रब मूंखे तौफ़ीक़ ॾे त मां तुंहिंजी नेमत जो शुक्र अदा कयां जेका तो मूं ते ऐं मुंहिंजे माउ पीउ ते कई आहे, ऐं मां उहो नेक कमु कयां जंहिंसां तूं राज़ी थी वञे, ऐं मुंहिंजे लाइ मुंहिंजी औलाद में नेकी रख। मूं तुंहिंजी तरफ़ रुजू कयो ऐं मां मुसलमाननि मां आहियां। أولئك الذين نتقبل عنهم أحسن ما عملوا ونتجاوز عن سيئاتهم في أصحاب الجنة وعد الصدق الذي كانوا يوعدون ही उहे ई माण्हू आहिनि जिन जा चङा अमल असां क़बूल फरमाईंदासीं ऐं इन्हनि जे ख़ताउनि खे दरगुज़र फरमाईंदासीं। ही माण्हू जन्नत वारनि मां हूंदा। इहो सचो वाइदो आहे जेको इन्हनि सां कयो वेंदो हो। والذي قال لوالديه أف لكما أتعدانني أن أخرج وقد خلت القرون من قبلي وهما يستغيثان الله ويلك آمن إن وعد الله حق فيقول ما هذا إلا أساطير الأولين ऐं उहो जंहिं पंहिंजे माउ पीउ खे चयो, तव्हां जे लाइ उफ़, तव्हां खां दिलि बेज़ार थी आहे। छा मूंखे टिजारियो था त मां क़बर खां कढियो वेंदुसि जॾहिं त मूंखां अॻु के ज़माना गुज़री चुका आहिनि ऐं इहे ॿई अल्लाह खे बादाईंदा आहिनि ऐं पुट खे चवंदा आहिनि तुंहिंजी ख़राबी थिए, ईमान आण, बेशक अल्लाह जो वाइदो सचो आहे। त उहो चवंदो आहे ही त अॻियनि माण्हुनि जूं कहाणियूं आहिनि। أولئك الذين حق عليهم القول في قد خلت من قبلهم من الجن والإنس إنهم كانوا خاسرين ही उहे माण्हू आहिनि जिन ते ॻाल्हि साबित थी चुकी आहे। ही जिन्ननि ऐं इंसाननि जे इन्हनि टोलनि में शामिल आहिनि जेकी इन्हनि खां अॻे गुज़रिया आहिनि। बेशक इहे नुक़सान खणण वारा हुआ। ولكل درجات مما عملوا وليوفيهم أعمالهم وهم لا يظلمون ऐं सभिनी जे लाइ इन्हनि जे अमलनि जे सबबु दर्जा आहिनि ऐं त जीअं अल्लाह इन्हनि खे संदन अमलनि जो पूरो बदिलो ॾे ऐं इन्हनि ते ज़ुल्म न थींदो। ويوم يعرض الذين كفروا على النار أذهبتم طيباتكم في حياتكم الدنيا واستمتعتم بها فاليوم تجزون عذاب الهون بما كنتم تستكبرون في الأرض بغير الحق وبما كنتم تفسقون ऐं जंहिं ॾींहुं काफ़िर बाहि ते पेश कया वेंदा त चयो वेंदो तव्हां पंहिंजे हिसे जूं पाक शयूं पंहिंजी दुनिया जी ई ज़िंदगी में फना करे चुको ऐं इन्हनि मां फ़ाइदो खणी चुको। पोइ अॼु तव्हां खे ज़िल्लत जे अज़ाब जो बदिलो ॾिनो वेंदो छो त तव्हां ज़मीन में नाहक तकबर कंदा हुयो ऐं हिन लाइ त तव्हां नाफ़रमानी कंदा हुयो। ऐं आद जी क़ौमी भाउ खे यादि करियो। واذكر أخا عاد إذ أنذر قومه بالأحقاف وقد خلت النذر
ينظر من بين يديه ومن خلفه ألا تعبدوا إلا الله إني أخاف عليكم عذاب يوم عظيم. जॾहिं उन पंहिंजी क़ौम खे अहकाफ़ जी ज़मीन में ड्रेजारियो ऐं बेशक इन खां अॻु ऐं इन खां बाद कई ड्रेजाइण वारा गुज़री चुका त अल्लाह खां सवाइ कंहिंजी इबादत न कयो. बेशक मूंखे तव्हां ते हिकु वॾे ॾींहं जो अज़ाब जो डपु आहे. قالوا أجئتنا لتأفكنا عن آلهتنا فأتنا بما تعدنا إن كنت من الصادقين. उन्हनि चयो छा तूं इन करे आयो आहीं त असांखे असांजे माबूदनि खां फेरे छॾीं. जेकॾहिं तूं सचो आहीं त असां ते आण जंहिंजी तूं असांखे वईद ॿुधाईं थो. قال إنما العلم عند الله وأبلغكم ما أرسلت به ولكني أراكم قوما تجهلون. फरमायाई इल्म त अल्लाह वटि ई आहे ऐं मां तव्हांखे उन ई शइ जी तबलीग कयां थो जंहिंसां गॾु मूंखे मोकिलियो वियो आहे, पर मां तव्हांखे हिकु जाहिल क़ौम ॼाणां थो. فلما رأوه عارضا مستقبل أوديتهم قالوا هذا عارض ممطرنا بل هو ما استعجلتم به ريح فيها عذاب أليم. पोइ जॾहिं उन्हनि इन खे यानी अज़ाब खे ककर जी सूरत में पखेड़ियल पंहिंजे वादी जी तरफ़ ईंदे ॾिठाऊं त चवण लॻा हीउ असांखे मींहुं ॾियण वारो ककर आहे. चयो वियो त न बल्कि ही त उहो आहे जंहिंजी तव्हां जल्दी कई हुई. ही हिकु तूफ़ान आहे जंहिं में दर्दनाक अज़ाब आहे. تدمر كل شيء بأمر ربها فأصبحوا لا يرى إلا مساكنهم كذلك نجزي القوم المجرمين. ही पंहिंजे रब जे हुक्म सां हर शइ खे तबाह करे छॾींदो आहे. पोइ सुबुह जो उन्हनि जी अहिड़ी हालत हुई जो उन्हनि जा ख़ाली घर ई नज़र अची रहिया हुआ. असां मुजरिमनि खे अहिड़ी ई सज़ा ॾींदा आहियूं. ولقد مكناهم في ماء مكناكم فيه وجعلنا لهم سمعا وأبصارا وأفئدة فما أغنى عنهم سمعهم ولا أبصارهم ولا أفئدتهم من شيء إذ كانوا يجحدون بآيات الله وحاق بهم ما كانوا به يستهزئون. ऐं बेशक असां उन्हनि खे इन्हनि शयुनि में कुदरत ॾिनी हुई जिन में ए मके वारो तव्हांखे कुदरत न ॾिनी. ऐं इन्हनि जे लाइ कन ऐं अखियूं ऐं दिलियूं बणायूं. पोइ इन्हनि जा कन ऐं इन्हनि जूं अखियूं ऐं इन्हनि जूं दिलियूं इन्हनि जे कुझु कम न आयूं जॾहिं त उहे अल्लाह जी आयतुनि जो इनकार कंदा हुआ ऐं इन्हनि खे उन अज़ाब घेरे वरितो जंहिंजो इहे मज़ाक बणाईंदा हुआ. ولقد أهلكنا ما حولكم من القرى وصرفنا الآيات لعلهم يرجعون. ऐं मके वारो बेशक असां तव्हांजे आस पास जे ॻोठनि खे हलाक करे छॾियो ऐं बार बार निशानियूं आंदियूं त जीअं इहे मुड़ी वञनि.
فلولا نصرهم الذين اتخذوا من دون الله قربانا آلهة بل ضلوا عنهم وذلك إفكهم وما كانوا يفترون. पोइ जिन बुतनि जो कुर्ब हासिल करण जे लाइ अल्लाह खां सवाइ माबूद ठाहे रखिया हुआ उन्हनि हिननि काफ़रनि जी मदद छो न कई बल्कि उहे इन्हनि खां विञाइजी विया ऐं ही इन्हनि जो बोहतान हो ऐं जेको इहे बणाईंदा रहंदा हुआ. وَإِذْ صَرَفْنَا إِلَيْكَ نَفَرًا مِنَ الْجِنِّ يَسْتَمِعُونَ الْقُرْآنَ فَلَمَّا حَضَرُوهُ قَالُوا أَنصِتُوا فَلَمَّا قُضِيَ وَلَّوْا إِلَى قَوْمِهِمْ مُنذِرِينَ. ऐं ए हबीब यादि कर जॾहिं असां तुंहिंजी तरफ़ जिन्ननि जी हिकु जमात मोकिली जेका कन लॻाए क़ुर ॿुधंदी हुई पोइ जॾहिं उहे नबी जे बारगाह में हाज़िर थिया त पाण में चवण लॻा ख़ामोश रहो ऐं ॿुधो. पोइ जॾहिं तिलावत ख़तम थी वई त उहे पंहिंजी क़ौम जी तरफ़ ड्रिजारींदे मोटी विया. قالوا يا قومنا إنا سمعنا كتابا أنزل من بعد موسى مصدقا لما بين يديه يهدي إلى الحق وإلى طريق مستقيم. चवण लॻा ए असांजी क़ौम असां हिकु किताब ॿुधो आहे जेको मूसा खां पोइ नाज़िल कयो वियो आहे उहो अॻियनि किताबनि जी तस्दीक फरमाए थो हक़ ऐं सिधे रस्ते जी तरफ़ रहनुमाई करे थो. يا قومنا أجيبوا داعي الله وآمنوا به يغفر لكم من ذنوبكم ويجركم من عذاب أليم. ए असांजी क़ौम अल्लाह जी तरफ़ सॾण वारे जी ॻाल्हि मञियो ऐं उन ते ईमान आणियो उहो तव्हांजे गुनाहनि खे बख़्शे छॾींदो ऐं तव्हांखे दर्दनाक अज़ाब खां बचाईंदो. ومن لا يجب داعي الله فليس بمعجز في الأرض وليس له من دونه أولياء أولئك في ضلال مبين. ऐं जेको अल्लाह जे तरफ़ घुराइण वारे जी ॻाल्हि न मञे त उहो ज़मीन में पकड़ खां निकिरी वञण वारो न आहे ऐं अल्लाह जे अॻियां उन जो को मददगार न आहे उहो खुलियल गुमराही में आहे. أولم يروا أن الله الذي خلق السماوات والأرض ولم يعي بخلقهن بقادر على أن يحيي الموتى بلى إنه على كل شيء قدير. छा उन्हनि न ॾिठो त उहो अल्लाह जंहिं आसमान ऐं ज़मीन बणाया ऐं इन्हनि खे बणाइण में न थको उहो इन ॻाल्हि ते क़ादिर आहे त मुर्दनि खे ज़िंदा करे छो न बेशक उहो हर शइ ते क़ादिर आहे. ويوم يعرض الذين كفروا على النار أليس هذا بالحق قالوا بلى وربنا قال فذوقوا العذاب بما كنتم تكفرون. ऐं जंहिं ॾींहुं काफ़िर बाहि हिते पेश कया वेंदा पोइ चयो वेंदो छा ही हक़ नाहे चवंदा छो न असांजे रब जो कसम अल्लाह फरमाईंदो पोइ पंहिंजे कुफर जे बदिले अज़ाब चखो.
فاصبر كما صبر أولو العزم من الرسل ولا تستعجل لهم كأنهم يوم يرون ما يوعدون لم يلبثوا إلا ساعة من نهار بلاغ فهل يهلك إلا القوم الفاسقون सो ए हबीब अव्हां सबर कयो जीअं हिम्मत वारनि रसूलनि सबर कयो ऐं इन्हनि काफ़िरनि जे लाइ जल्दी न कयो जंहिं ॾींहुं इहे ॾिसंदा उनखे जंहिंजी वईद इन्हनि खे ॿुधाई वञे थी पोइ सम्झंदा त ॼण इहे दुनिया में ॾींहं जी सिर्फ़ हिकु घड़ी रहिया हुआ ही हिकु तबलीग आहे पोइ नाफ़रमान माण्हू ई हलाक कया वेंदा आहिनि بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे الذين كفروا وصدوا عن سبيل الله أضل أعمالهم जिन कुफुर कयो ऐं अल्लाह जी राह खां रोकियो अल्लाह इन्हनि जा अमाल बर्बाद करे छॾिया والذين آمنوا وعملوا الصالحات وآمنوا بما نزل على محمد وهو الحق من ربهم كفر عنهم سيئاتهم وأصلح بالهم ऐं जिन ईमान आंदो ऐं उन्हनि चङा कम कया ऐं उन्हनि ते ईमान आंदो जेको मुहम्मद ते नाज़िल कयो वियो ऐं उहो ई इन्हनि जे रब जे तरफ़ां हक़ आहे सो अल्लाह इन्हनि जूं बुरायूं मिटाए छॾियूं ऐं इन्हनि जी हालतुनि जी इस्लाह फरमाई ذلك بأن الذين كفروا اتبعوا الباطل وأن الذين آمنوا اتبعوا الحق من ربهم كذلك يضرب الله للناس أمثالهم ही हिन लाइ जो काफ़िर बातिल जा पैरोकार थिया ऐं ईमान वारनि हक़ जी पैरवी कई जेका इन्हनि जे रब जे तरफ़ खां आहे अल्लाह इन्हनि जा अहवाल माण्हुनि सां ईअं ई बयान फरमाईंदो आहे فإذا لقيتم الذين كفروا فضرب الرقاب حتى إذا أثخنتموهم فشدوا الوثاق فإما منا بعد وإما فداء حتى تضع الحرب أوزارها ذلك ولو يشاء الله لانتصر منهم ولكن ليبلو بعضكم ببعض والذين قتلوا في سبيل الله فلن يضل أعمالهم पोइ जॾहिं काफ़िरनि सां तव्हां जंग कयो तॾहिं इन्हनि जूं मुंडियूं लाहियो एसि ताईं जो जॾहिं तव्हां इन्हनि खे सुठी तरह क़त्ल करे छॾियो त कैदियुनि खे मज़बूती सां ॿधी छॾियो पोइ इन खां बाद चाहियो त एहसान करे छॾे ॾियो या फिदियो वठो एसि ताईं जो लड़ाई पंहिंजो बोझ लाहे रखे हुकुम इहो ई आहे जेकॾहिं अल्लाह चाहे हा त पाण ई इन्हनि खां बदिलो वठे हा पर तव्हां खे जंग जो हुकुम ॾिनाई त जीअं तव्हां मां हिकिड़े खे ॿिए जे ज़रिए परखे ऐं जेकी अल्लाह जी राह में मारिया विया अल्लाह हरगिज़ उन्हनि जा अमल ज़ाया न कंदो سيهديهم ويصلح بالهم अनकरीब अल्लाह इन्हनि खे रस्तो ॾेखारींदो ऐं इन्हनि जे हाल जी इस्लाह फरमाईंदो ويدخلهم الجنة عرفها لهم ऐं इन्हनि खे जन्नत में दाख़िल फरमाईंदो अल्लाह इन्हनि खे उन जी सुञाणप कराए छॾी हुई يا أيها
الذين آمنوا إن تنصروا الله ينصركم ويثبت أقدامكم ऐं ईमान वारो जॾहिं तव्हां अल्लाह जे दीन जी मदद कंदो त अल्लाह तव्हां जी मदद कंदो ऐं तव्हां खे साबित क़दमी अता फरमाईंदो والذين كفروا فتعسا لهم وأضل أعمالهم ऐं जिन कुफर कयो त उन्हनि जे लाइ तबाही ऐं बर्बादी आहे ऐं अल्लाह इन्हनि जा अमल बर्बाद करे छॾिया ذلك بأنهم كرهوا ما أنزل الله فأحبط أعمالهم ही सज़ा इन करे आहे जो इन्हनि अल्लाह जे नाज़िल कयल खे नापसंद कयो त अल्लाह इन्हनि जा अमल ज़ाया करे छॾिया أفلم يسيروا في الأرض فينظروا كيف كان عاقبة الذين من قبلهم دمر الله عليهم وللكافرين أمثالها पोइ छा इन्हनि ज़मीन में सफ़र न कयो जो ॾिसनि हा त इन्हनि खां अॻियनि माण्हुनि जो कहिड़ो अंजाम थियो अल्लाह इन्हनि ते तबाही नाज़िल कई ऐं उन्हनि काफ़िरनि जे लाइ बि अॻियनि जे अंजाम जहिड़ियूं कई सज़ाऊं आहिनि ذلك بأن الله مولى الذين آمنوا وأن الكافرين لا مولى لهم ही इन करे जो अल्लाह मुसलमाननि जो मददगार आहे ऐं काफ़िरनि जो को मददगार नाहे إن الله يدخل الذين آمنوا وعملوا الصالحات جنات تجري من تحتها الأنهار والذين كفروا يتمتعون ويأكلون كما تأكل الأنعام والنار مثوى لهم बेशक अल्लाह ईमान वारनि ऐं चङा अमल करण वारनि खे उन्हनि बाग़नि में दाख़िल फरमाईंदो जिन जे हेठां नहरूं वहनि थियूं ऐं काफ़िर फ़ाइदो माणे रहिया आहिनि ऐं ईअं खाइनि था जीअं जानवर खाईंदा आहिनि ऐं बाह इन्हनि जो ठिकाणो आहे وكأي من قرية هي أشد قوة من قريتك التي أخرجتك أهلكناهم فلا ناصر لهم ऐं केतिराई अहिड़ा शहर आहिनि जेकी तव्हांजे हिन शहर खां वधीक ताक़तवर हुआ जंहिं तव्हां खे ॿाहिरि कढी छॾियो असां इन्हनि खे हलाक करे छॾियो सो इन्हनि जे लाइ को मददगार नाहे أفمن كان على بينة من ربه كمن زين له سوء عمله واتبعوا أهواءهم पोइ जेको शख़्स पंहिंजे रब जे तरफ़ खां रोशन दलील ते हुजे छा उहो उन जहिड़ो थींदो जंहिंजा बुरा अमल उन जे लाइ ख़ूबसूरत बणाया विया ऐं उहो पंहिंजे ख़्वाहिशनि जे पुठियां हले مثل الجنة التي وعد المتقون فيها أنهار من ماء غير آسن وأنهار من لبن لم يتغير طعمه وأنهار من خمر لذة للشاربين وأنهار من عسل مصفى ولهم فيها من كل الثمرات ومغفرة من ربهم كمن هو خالد في النار وسقوا ماء حميما فقطع أمعاءهم
أهواءهم उन जन्नत जो हाल जंहिंजो परहेज़गारनि सां वाइदो कयो वियो आहे ही आहे त इन में ख़राब न थियण वारे पाणीअ जूं नहरूं आहिनि ऐं अहिड़ियूं खीर जूं नहरूं आहिनि जंहिंजो मज़ो न बदिलियो हुजे ऐं अहिड़ियूं शराब जूं नहरूं आहिनि जेकी पीअण वारनि जे लाइ लज़्ज़त आहे ऐं अहिड़ियूं साफ़ सुथरियूं माखीअ जूं नहरूं आहिनि ऐं इन्हनि जे लाइ उन में हर क़िस्म जा मेवा ऐं इन्हनि जे रब जे तरफ़ खां मग़फ़िरत आहे। छा उहो जन्नती इन जे बराबर थी सघे थो जेको हमेशा बाहि में रहण वारो आहे ऐं उन्हनि खे टहिकंदड़ पाणी पीआरे वेंदो त उहो इन्हनि जे आंडनि जा टुकड़ा टुकड़ा करे छॾींदो। ومنهم من يستمع إليك حتى إذا خرجوا من عندك قالوا للذين أوتوا العلم ماذا قال آنفا أولئك الذين طبع الله على قلوبهم واتبعوا أهواءهم ऐं माण्हुनि मां कुझु अहिड़ा आहिनि जेकी तुंहिंजे तरफ़ कन लॻाए ॿुधनि था एसि ताईं जो जॾहिं तो वटां निकिरी वेंदा आहिनि त इल्म वारनि खे चवंदा आहिनि हाणे इन्हनि छा चयो। ही उहे ई माण्हू आहिनि जिन जे दिलनि ते अल्लाह मोहर लॻाए छॾी ऐं इहे पंहिंजे ख़्वाहिशुनि जे ताबे थी विया। والذين اهتدوا زادهم هدى وآتاهم تقواهم ऐं जिन हिदायत माणी त अल्लाह खेनि हिदायत अञा वधीक फरमाए छॾी ऐं इन्हनि खे इन्हनि जे परहेज़गारी अता फरमाई। فهل ينظرون إلا الساعة أن تأتيهم بغتة فقد جاء أشراطها فأنى لهم إذا جاءتهم ذكراهم सो इहे क़यामत जो ई इंतज़ार करे रहिया आहिनि जो इन्हनि ते ओचितो अची वञे पोइ बेशक उन जूं केतिरियूं अलामतूं त अची चुकियूं आहिनि पोइ जॾहिं क़यामत ईंदी इन्हनि जो नसीहत बणण इन्हनि खे किथे नफ़ो ॾींदी। فاعلم أنه لا إله إلا الله واستغفر لذنبك وللمؤمنين والمؤمنات والله يعلم متقلبكم ومثواكم पोइ ॼाणे छॾ त अल्लाह खां सवाइ कोई इबादत जे लाइक़ नाहे ऐं ए हबीब पंहिंजे ख़ासि ग़ुलामनि ऐं आम मुसलमान मर्दनि ऐं औरतुनि जे गुनाहनि जी माफ़ी घुर। ए इंसानो अल्लाह ॾींहं जे वक़्तु तव्हांजे अच वञ ऐं राति जो तव्हांजे आराम करण खे ॼाणे थो। ويقول الذين آمنوا لولا نزلت سورة فإذا أنزلت سورة محكمة وذكر فيها القتال رأيت الذين في قلوبهم مرض ينظرون إليك نظر المغشي عليه من الموت فأولى لهم ऐं मुसलमान चवनि था का सूरत छो न नाज़िल कई वई पोइ जॾहिं का वाज़िह सूरत नाज़िल कई वेंदी आहे ऐं इन में जिहाद जो हुकुम ॾिनो हूंदो आहे त तूं इन्हनि माण्हुनि खे ॾिसंदे जिन जे दिलनि में बीमारी आहे त तुंहिंजे तरफ़ ईअं ॾिसनि था जीअं उहो ॾिसंदो आहे जंहिं ते मौत शायल हुजे त इन्हनि जे लाइ बहितर हो طاعة وقول معروف فإذا عزم الأمر فلو صدقوا الله لكان خيرا لهم फर्माबरदारी करण ऐं चङी ॻाल्हि करण पोइ जॾहिं जिहाद जो हुकुम पको थी वियो पोइ जेकॾहिं अल्लाह सां सचा रहनि हा
त ही इन्हनि जे लाइ बहितर हो. فهل عسيتم إن توليتم أن تفسدوا في الأرض وتقطعوا أرحامكم. पोइ छा तव्हां हिन ॻाल्हि जे वेझो आहियो जो जेकॾहिं तव्हांखे हुकूमत मिले त ज़मीन में फ़साद पखेड़ियो ऐं पंहिंजा रिश्ता टोड़े छॾियो. أولئك الذين لعنهم الله فأصمهم وأعمى أبصارهم. ही उहे माण्हू आहिनि जिन ते अल्लाह लानत कई पोइ अल्लाह इन्हनि खे ॿोड़ो करे छॾियो ऐं इन्हनि जूं अखियूं अंधियूं करे छॾियूं. أفلا يتدبرون القرآن أم على قلوب أقفالها. पोइ छा इहे क़ुर में गौर और फ़िक्र नथा कनि बल्कि इन्हनि जे दिलनि ते ताला लॻल आहिनि. إن الذين ارتدوا على أدبارهم من بعد ما تبين لهم الهدى الشيطان سول لهم وأملى لهم. बेशक इहे माण्हू जेकी पंहिंजे पुठियुनि भर फिरिया इन खां पोइ जो इन्हनि जे लाइ हिदायत बिल्कुलु वाज़े थी चुकी हुई, शैतान इन्हनि खे धोखो ॾिनो ऐं इन्हनि खे वॾियूं वॾियूं उमीदूं ॾियारियूं. ذلك بأنهم قالوا للذين كرهوا ما نزل الله سنطيعكم في بعض الأمر والله يعلم إسرارهم. ही उन लाइ आहे त उन्हनि अल्लाह जे नाज़िल कयल खे नापसंद करण वारनि खे चयो किन कमनि में असां तव्हांजी इताअत कंदासीं ऐं अल्लाह इन्हनि जे लिकियल ॻाल्हियुनि खे ॼाणे थो. فكيف إذا توفتهم الملائكة يضربون وجوههم وأدبارهم. पोइ इन्हनि जो कहिड़ो हाल थींदो जॾहिं मलाइक इन्हनि जे मुंहं ऐं इन्हनि जे पुठियुनि ते धक हणंदे इन्हनि जो रूह कब्ज़ कंदा. ذلك بأنهم اتبعوا ما أسخط الله وكرهوا رضوانه فأحبط أعمالهم. ही इन करे आहे जो इन्हनि अल्लाह खे नाराज़ करण वारी ॻाल्हि जी पैरवी कई ऐं इन्हनि अल्लाह जी ख़ुशनुदी खे पसंदि न कयो त उन संदन जा अमल ज़ाया करे छॾिया. أم حسب الذين في قلوبهم مرض أن لن يخرج الله أضغانهم. छा जिन जी दिलनि में बीमारी आहे उहे हिन गुमान में आहिनि जो अल्लाह इन्हनि जे लिकियल बुग़्ज़ ऐं कीने खे ज़ाहिर न फरमाईंदो. ولو نشاء لأريناكهم فلعرفتهم بسيماهم ولتعرفنهم في لحن القول والله يعلم أعمالكم. ऐं जेकॾहिं असां चाहियूं हा त तोखे उहे मुनाफ़िक ॾेखारे छॾियूं हा त तूं इन्हनि खे इन्हनि जी सूरत मां सुञाणे वठी हा ऐं ज़रूर तूं इन्हनि खे गुफ़्तगू जे अंदाज़ मां सुञाणे वठंदे ऐं अल्लाह तव्हांजा अमल ॼाणे थो. ولنبلونكم حتى نعلم المجاهدين منكم والصابرين ونبلو أخباركم. ऐं ज़रूर असां तव्हांखे आज़माईंदासूं एसि ताईं जो असां तव्हां मां जिहाद करण वारनि ऐं सबर करण वारनि खे ॾिसी वठूं ऐं तव्हां जूं ख़बरूं आज़मायूं. إن الذين كفروا وصدوا عن سبيل الله وشاقوا الرسول من بعد ما تبين لهم الهدى لن يضروا الله شيئا وسيحبط أعمالهم. बेशक जिन कुफर कयो ऐं अल्लाह जी राह खां रोकियो ऐं रसूल जी मुखालफ़त कई
उन खां पोइ जो इन्हनि जे लाइ हिदायत बिल्कुलु ज़ाहिर थी चुकी हुई, उहे हरगिज़ अल्लाह खे कुझु नुक़सान न पहुचाए सघंदा ऐं तमामु जल्द अल्लाह इन्हनि जा अमल बर्बाद करे छॾींदो। يا أيها الذين آمنوا أطيعوا الله وأطيعوا الرسول ولا تبطلوا أعمالكم ए ईमान वारो, अल्लाह जो हुकुम मञो ऐं रसूल जो हुकुम मञो ऐं पंहिंजा अमल बातिल न कयो। إن الذين كفروا وصدوا عن سبيل الله ثم ماتوا وهم كفار فلن يغفر الله لهم बेशक जिन कुफर कयो ऐं अल्लाह जी राह खां रोकियो पोइ काफ़िर ई मरी विया त अल्लाह हरगिज़ इन्हनि खे न बख़्शींदो। فلا تهنوا وتدعوا إلى السلم وأنتم الأعلون والله معكم ولن يتركم أعمالكم सो तव्हां सुस्ती न करियो ऐं पाण सुलह जी तरफ़ दावत न ॾियो ऐं तव्हां ई ग़ालिब थींदो ऐं अल्लाह तव्हां सां गॾु आहे ऐं उहो हरगिज़ तव्हांजे अमलनि में तव्हांखे नुक़सान न ॾींदो। إنما الحياة الدنيا لعب ولهو وإن تؤمنوا وتتقوا يؤتكم أجوركم ولا يسألكم أموالكم दुनिया जी ज़िंदगी त इहा ई रांदि रूंद आहे ऐं जेकॾहिं तव्हां ईमान आणियो ऐं परहेज़गारी कयो त उहो तव्हांखे तव्हांजो सवाबु अता फरमाईंदो ऐं कुझु तव्हां खां तव्हांजो माल न घुरंदो। إن يسألكموها فيحفكم تبخلوا ويخرج أضغانكم जेकॾहिं अल्लाह तव्हां खां तव्हांजो माल तलब करे ऐं वधीक तलब करे त तव्हां बुखुल कंदो ऐं उहो बुखुल तव्हांजे दिलनि जी खोट खे ज़ाहिर करे छॾींदो। ها أنتم هؤلاء تدعون لتنفقوا في سبيل الله فمنكم من يبخل ومن يبخل فإنما يبخل عن نفسه والله الغني وأنتم الفقراء وإن تتولوا يستبدل قوما غيركم ثم لا يكونوا أمثالكم हाओ हाओ उहे तव्हां आहियो जेकी घुराया वञो था त जीअं तव्हां अल्लाह जी राह में ख़र्च कयो पोइ तव्हां मां को बुखुल करे थो ऐं जेको बुखुल करे उहो पंहिंजी ई जान सां बुखुल करे थो ऐं अल्लाह बेनियाज़ आहे ऐं तव्हां सभु मोहताज आहियो ऐं जेकॾहिं तव्हां मुंहुं फेरींदो त उहो तव्हां खां अलावा ॿिया माण्हू तब्दील करे छॾींदो सो उहे तव्हां वांगुरु न हूंदा। بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे। إنا فتحنا لك فتحا مبينا बेशक असां तव्हां जे लाइ रोशन फतह जो फ़ैसिलो फरमाए छॾियो। ليغفر لك الله ما تقدم من ذنبك وما تأخر ويتم نعمته عليك ويهديك صراطا مستقيما त जीअं अल्लाह तुंहिंजे सदके तुंहिंजे पंहिंजनि उम्मतनि जा अॻियां ऐं पोयां गुनाह बख़्शे छॾे ऐं पंहिंजो इनाम तो ते पूरो करे छॾे ऐं तोखे सिधो रस्तो ॾेखारे। وينصرك الله نصرا عزيزا ऐं अल्लाह तुंहिंजी ज़बरदस्त मदद फरमाई। هو الذي أنزل
وأنزل السكينة في قلوب المؤمنين ليزدادوا إيمانا مع إيمانهم ولله جنود السماوات والأرض وكان الله عليما حكيما. उहो ई आहे जंहिं ईमान वारनि जे दिलनि में इत्मीनान लाथो त जीअं इन्हनि जे यकीन में इज़ाफ़ो थिए ऐं आसमाननि ऐं ज़मीन जा तमाम लश्कर अल्लाह जे ई मिल्कियत में आहिनि ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। ليدخل المؤمنين والمؤمنات جنات تجري من تحتها الأنهار خالدين فيها ويكفر عنهم سيئاتهم وكان ذلك عند الله فوزا عظيما. त जीअं उहो ईमान वारनि मर्दनि ऐं ईमान वारनि औरतुनि खे उन्हनि बाग़नि में दाख़िल फरमाए छॾे जिन जे हेठां नहरूं वहनि थियूं हमेशा इन्हनि में रहंदा त जीअं अल्लाह इन्हनि जूं बुरायूं इन्हनि खां मिटाए छॾे ऐं ही अल्लाह वटि वॾी कामयाबी आहे। ويعذب المنافقين والمنافقات والمشركين والمشركات الظانين بالله ظن السوء عليهم دائرة السوء وغضب الله عليهم ولعنهم وأعد لهم جهنم وساءت مصيرا. ऐं जीअं उहो मुनाफ़िक मर्दनि ऐं मुनाफ़िक औरतुनि ऐं मुशरिक मर्दनि ऐं मुशरिक औरतुनि खे अज़ाब ॾे जेकी अल्लाह ते बुरो गुमान कंदा आहिनि। बुरी गर्दिश इन्हनि ते ई आहे ऐं अल्लाह इन्हनि ते ग़ज़ब फरमायो ऐं इन्हनि ते लानत कई ऐं इन्हनि जे लाइ जहन्नम तैयार फरमाई ऐं उहो कहिड़ो न बुरो ठिकाणो आहे। ولله جنود السماوات والأرض وكان الله عزيزا حكيما. ऐं आसमाननि ऐं ज़मीन जा सभु लश्कर अल्लाह जे ई मिल्कियत में आहिनि ऐं अल्लाह इज़त वारो हिकमत वारो आहे। إنا أرسلناك شاهدا ومبشرا ونذيرا. बेशक असां तव्हां खे गवाह ऐं ख़ुशख़बरी ॾियण वारो ऐं ॾेजारींदड़ बणाए मोकिलियो لتؤمنوا بالله ورسوله وتعزروه وتوقروه وتسبحوه بكرة وأصيلا. त जीअं ए इंसानो तव्हां अल्लाह ऐं उन जे रसूल ते ईमान आणियो ऐं रसूल जी तअज़ीम ऐं तौक़ीर कयो ऐं सुबुह ऐं शाम अल्लाह जी पाकाई बयान करियो। إن الذين يبايعونك إنما يبايعون الله يد الله فوق أيديهم فمن نكث فإنما ينكث على نفسه ومن أوفى بما عاهد عليه الله فسيؤتيه أجرا عظيما. बेशक जेकी माण्हू तव्हांजी बेअत कनि था उहे त अल्लाह सां ई बेअत कनि था। इन्हनि जे हथनि ते अल्लाह जो हथ आहे। पोइ जंहिं अहद टोड़ियो त उहो पंहिंजी जान जे ख़िलाफ़ ई अहद टोड़े थो ऐं जंहिं अल्लाह सां कयल पंहिंजे वाइदे खे पूरो कयो त तमाम जल्द अल्लाह उन खे अज़ीम सवाब ॾींदो। سيقول لك المخلفون من الأعراب شغلتنا أموالنا وأهلنا فاستغفر لنا يقولون بألسنتهم ما ليس في قلوبهم
قل فمن يملك لكم من الله شيئا إن أراد بكم ضرا أو أراد بكم نفعا بل كان الله بما تعملون خبيرا. पुठियां रहिजी वञण वारा ॻोठाणा हाणे तोखे चवंदा त असांखे असांजे माल ऐं असांजे घर वारनि मशगूल रखियो, पोइ हाणे तव्हां असांजे लाइ मग़फ़िरत जी दुआ करियो। उहे पंहिंजे ज़बानुनि सां इहा ॻाल्हि चवनि था जेका इन्हनि जे दिलनि में न आहे। अव्हां फरमायो जेकॾहिं अल्लाह तव्हांखे नुक़सान पहुचाइण चाहे या उहो तव्हांजी भलाई जो इरादो फरमाए त अल्लाह जे मुक़ाबले में केरु तव्हांजे लाइ कंहिं शइ जो इख़्तियार रखे थो, बल्कि अल्लाह तव्हांजे कमनि खां ख़बरदार आहे। بل ظننتم أن لن ينقلب الرسول والمؤمنون إلى أهليهم أبدا وزين ذلك في قلوبكم وظننتم ظن السوء وكنتم قوما بورا. बल्कि तव्हां त इहो गुमान कयो हो त रसूल ऐं मुसलमान हरगिज़ कॾहिं पंहिंजे घर वारनि जी तरफ़ वापसि न ईंदा ऐं इहा ॻाल्हि तव्हांजे दिलनि में वॾी ख़ूबसूरत बणाई वई हुई ऐं तव्हां ही तमामु बुरो गुमान कयो हो ऐं तव्हां हलाक थियण वारा माण्हू हुयो। ومن لم يؤمن بالله ورسوله فإنا أعتدنا للكافرين سعيرا. ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल ते ईमान न आणे त बेशक असां काफ़िरनि जे लाइ भड़कंदड़ बाहि तयार करे रखी आहे। ولله ملك السماوات والأرض يغفر لمن يشاء ويعذب من يشاء وكان الله غفورا رحيما. ऐं आसमाननि ऐं ज़मीन जी सल्तनत अल्लाह जे ई लाइ आहे, जंहिंजी चाहे मग़फ़िरत फरमाए ऐं जंहिंखे चाहे अज़ाब ॾे ऐं अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे। سيقول المخلفون إذا انطلقتم إلى مغانم لتأخذوها ذرونا نتبعكم يريدون أن يبدلوا كلام الله قل لن تتبعونا كذلكم قال الله من قبل فسيقولون بل تحسدوننا بل كانوا لا يفقهون إلا قليلا. जॾहिं तव्हां गनीमतूं हासिल करण जे लाइ उन्हनि जी तरफ़ हलंदो त पुठियां रहिजी वञण वारा चवंदा असांखे बि पंहिंजे पुठियां अचण ॾियो। इहे चाहिनि था त अल्लाह जो कलाम तब्दील कनि। अव्हां फरमायो हरगिज़ असांजे पुठियां न अचो, अल्लाह पहिरियां खां ई ईअं फरमाए छॾियो आहे। पोइ हाणे चवंदा बल्कि तव्हां असां सां हसद कयो था, बल्कि इहे मुनाफ़िक़ तमामु घटि ॻाल्हि सम्झंदा आहिनि। قل للمخلفين من الأعراب ستدعون إلى قوم أولي بأس شديد تقاتلونهم أو يسلمون فإن تطيعوا يؤتكم الله أجرا حسنا وإن تتولوا كما توليتم من قبل يعذبكم عذابا أليما. पोइ ते रहिजी वञण वारनि ॻोठाणनि खे फरमाए अन क़रीब तव्हांखे हिकु सख़्त लड़ाई वारी क़ौम जी तरफ़ घुराए वेंदो, तव्हां इन्हनि सां विढ़ंदो ऐं उहे मुसलमान थी वेंदा। पोइ जेकॾहिं तव्हां फर्माबरदारी कंदो त अल्लाह तव्हांखे सुठो सवाबु ॾींदो ऐं जेकॾहिं फिरंदो जीअं तव्हां इन खां अॻु फिरी विया हुयो त उहो तव्हांखे दर्दनाक अज़ाब ॾींदो। ليس على الأعمى حرج ولا على الأعرج حرج ولا على المريض حرج
ومن يطع الله ورسوله يدخله جنات تجري من تحتها الأنهار ومن يتول يعذبه عذابا أليما अंधे ते को गुनाह न आहे ऐं न मंडे ते को गुनाह आहे न वरी बीमार ते को गुनाह आहे ऐं जेको अल्लाह ऐं उन जे रसूल जो हुकुम मञे त अल्लाह उन खे बाग़नि में दाख़िल फरमाईंदो जिन जे हेठां नहरूं वहंदियूं आहिनि ऐं जेको फिरे अल्लाह उन खे दर्दनाक अज़ाब ॾींदो لقد رضي الله عن المؤمنين إذ يبايعونك تحت الشجرة فعلم ما في قلوبهم فأنزل السكينة عليهم وأثابهم فتحا قريبا बेशक अल्लाह ईमान वारनि खां राज़ी थियो जॾहिं उहे वण जे हेठां तुंहिंजी बेअत करे रहिया हुआ त अल्लाह खे उहो मालूम हो जेको इन्हनि जे दिलनि में हो सो उन इन्हनि ते इत्मीनान नाज़िल कयो ऐं उन्हनि खे जल्द अचण वारी फतह जो इनाम ॾिनो ومغانم كثيرة يأخذونها وكان الله عزيزا حكيما ऐं तमाम घणियूं गनीमतूं बि जिन खे इहे वठंदा ऐं अल्लाह इज़त वारो हिकमत वारो आहे وعدكم الله مغانم كثيرة تأخذونها فعجل لكم هذه وكف أيدي الناس عنكم ولتكون آية للمؤمنين ويهديكم صراطا مستقيما ऐं अल्लाह तव्हां सां तमाम घणियुनि गनीमतुनि जो वाइदो कयो आहे जेकी तव्हां हासिल कंदो पोइ तव्हां खे ही जल्द अता फरमाए छॾियईं ऐं माण्हुनि जा हथ तव्हां खां रोके छॾियईं ऐं त जीअं ईमान वारनि जे लाइ निशानी थिए ऐं त जीअं इहो तव्हां खे सिधो रस्तो ॾेखारे وأخرى لم تقدروا عليها قد أحاط الله بها وكان الله على كل شيء قديرا ऐं ॿियनि गनीमतुनि जो बि वाइदो फरमायो आहे जिन ते तव्हां खे कुदरत नाहे उन्हनि खे अल्लाह घेरे में रखियो आहे ऐं अल्लाह हर शइ ते क़ादिर आहे ولو قاتلكم الذين كفروا لولوا الأدبار ثم لا يجدون وليا ولا نصيرا ऐं जेकॾहिं काफ़िर तव्हां सां विढ़ंदा त ज़रूर तव्हां जे मुक़ाबले खां पुठी फेरे छॾींदा पोइ उहे को हिमायती ऐं मददगार न लहंदा سنة الله التي قد خلت من قبل ولن تجد لسنة الله تبديلا अल्लाह जो दस्तूर आहे जेको अॻियनि माण्हुनि में गुज़री चुको आहे ऐं तव्हां हरगिज़ अल्लाह जे दस्तूर में तब्दीली न ॾिसंदो وهو الذي كف أيديهم عنكم وأيديكم عنهم ببطن مكة من بعد أن أظفركم عليهم وكان الله بما تعملون بصيرا ऐं उहो ई आहे जंहिं वादीअ मक्का में काफ़िरनि जा हथ तव्हां खां रोके छॾिया ऐं तव्हां जा हथ इन्हनि खां रोके छॾिया हालांकि अल्लाह तव्हां खे इन्हनि ते काबू ॾेई छॾियो हो ऐं अल्लाह तव्हां जा कम ॾिसंदो आहे هم الذين كفروا وصدوكم عن المسجد الحرام والهدي معكوفا أن يبلغ محله ولولا رجال مؤمنون ونساء مؤمنات لم تعلموهم أن تطؤوهم فتصيبكم منهم معرة بغير علم
ليدخل الله في رحمته من يشاء لو تزيلوا لعذبنا الذين كفروا منهم عذابا أليما ही उहे ई माण्हू आहिनि जिन कुफर कयो ऐं तव्हां खे मस्जिद हराम खां रोकियो ऐं कुर्बानी जे जानवरनि खे रोकियो इन हाल में जो इहे पंहिंजी कुर्बानी जी जॻह ते पहुचण खां रुकियल हुआ ऐं जेकॾहिं मके में कुझु मुसलमान मर्द ऐं मुसलमान औरतूं न हुजनि हा जिन जी तव्हां खे ख़बर नाहे ऐं ही ॻाल्हि न हुजे हा त तव्हां इन्हनि खे लताड़े छॾींदो पोइ तव्हां खे इन्हनि जी तरफ़ खां बेख़बरी में का तकलीफ़ पहुचंदी त असां तव्हां खे मके जे काफ़िरनि सां जिहाद जी इजाज़त ॾेई छॾियूं हा इन्हनि जो ही बचाव हिन लाइ आहे जो अल्लाह पंहिंजी रहमत में दाख़िल कंदो आहे जंहिंखे चाहींदो आहे जेकॾहिं मुसलमान उतां खां हटी वञनि हा त असां ज़रूर इन्हनि मां काफ़िरनि खे दर्दनाक अज़ाब ॾेई छॾियूं हा إذ جعل الذين كفروا في قلوبهم الحمية حمية الجاهلية فأنزل الله سكينته على رسوله وعلى المؤمنين وألزمهم كلمة التقوى وكانوا أحق بها وأهلها وكان الله بكل شيء عليما ए हबीब याद कर जॾहिं काफ़िरनि पंहिंजे दिलनि में ज़माने जाहिलियत जे हठ धर्मी जहिड़ो ज़िद रखियो त अल्लाह पंहिंजो इत्मीनान पंहिंजे रसूल ऐं ईमान वारनि ते नाज़िल कयो ऐं परहेज़गारी जो कलमो इन्हनि ते लाज़िम फरमाए छॾियो ऐं मुसलमान उन कलमे जा ज़्यादा हक़दार ऐं इन जा अहल हुआ ऐं अल्लाह सभु कुझु ॼाणण वारो आहे لقد صدق الله رسوله الرؤيا بالحق لتدخلن المسجد الحرام إن شاء الله آمنين محلقين رؤوسكم ومقصرين لا تخافون فعلم ما لم تعلموا فجعل من دون ذلك فتحا قريبا बेशक अल्लाह पंहिंजे रसूल जो सचो ख्वाब सच करे छॾियो जेकॾहिं अल्लाह चाहे त तव्हां ज़रूर मस्जिद हराम में अमन ऐं अमान सां दाख़िल थींदो कुझु पंहिंजे मथनि जा वार कूड़ाईंदे ऐं कुझु वार कटराईंदे तव्हां खे कंहिंजो डपु न हूंदो पोइ अल्लाह खे इहो मालूम आहे जेको तव्हां खे मालूम नाहे पोइ उन मके में दाख़िल थियण खां अॻु हिकु वेझो अचण वारी फतह रखी आहे هو الذي أرسل رسوله بالهدى ودين الحق ليظهره على الدين كله وكفى بالله شهيدا उहो ई अल्लाह आहे जंहिं पंहिंजे रसूल खे हिदायत ऐं सचे दीन सां गॾु मोकिलियो त जीअं उन खे सभिनी दीननि ते ग़ालिब करे छॾे ऐं अल्लाह काफ़ी गवाह आहे محمد رسول الله والذين معه أشداء على الكفار رحماء بينهم تراهم ركعا سجدا يبتغون فضلا من الله ورضوانا سيماهم في وجوههم من أثر السجود ذلك مثلهم في التوراة ومثلهم في الإنجيل كزرع أخرج شطأه فآزره فاستغلظ فاستوى على سوقه يعجب الزراع ليغيظ بهم الكفار
وعد الله الذين آمنوا وعملوا الصالحات منهم مغفرة وأجرا عظيما. मुहम्मद अल्लाह जा रसूल आहिनि ऐं उन जा साथी काफ़रनि ते सख़्त पाण में नरम दिल आहिनि। तूं इन्हनि खे रुकू कंदे सजदा कंदे ॾिसंदे अल्लाह जो फज़ल ऐं रिज़ा चाहिनि था। उन जी अलामत इन्हनि जे चेहरनि में सजदनि जे निशान सां आहे। ही उन्हनि जी सिफ़त तौरात में लिखियल आहे ऐं उन्हनि जी सिफ़त इंजील में लिखियल आहे। इन्हनि जी सिफ़त अहिड़ी आहे जीअं हिकु पोख हुजे जंहिं पंहिंजो सन्हड़ो गोंछ कढियो, पोइ उन खे ताक़त ॾिनई, पोइ उहा थुली थी वई, पोइ पंहिंजी शाख ते सिधी बीह रही। हारियुनि खे सुठी लॻंदी आहे। अल्लाह मुसलमाननि जो इहो शान इन करे वधायो त जीअं इन सां काफ़िरनि जूं दिलियूं साड़े। अल्लाह इन्हनि मां ईमान वारनि ऐं चङा कम करण वारनि सां बख़्शिश ऐं वॾे सवाब जो वादो फरमायो आहे। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत मेहरबान रहमत वारो आहे। या अय्युहल्लज़ीन आमनू ला तुक़द्दिमू बैन यदयिल्लाहि व रसूलिहि वत्तक़ुल्लाह इन्नल्लाह समीउन अलीम। ए ईमान वारो, अल्लाह ऐं उन जे रसूल खां अॻिते न वधो ऐं अल्लाह खां डिॼो। बेशक अल्लाह ॿुधण वारो ॼाणण वारो आहे। या अय्युहल्लज़ीन आमनू ला तर्फ़अू अस्वातकुम फ़ौक़ सौतिन नबिय्यि वला तजहरू लहू बिलक़ौल कजहरि बअदिकुम लिबअद अन तहबत अअमालुकुम व अंतुम ला तशउरून। ए ईमान वारो, पंहिंजे आवाज़नि खे नबीअ जे आवाज़ खां बुलंद न कयो ऐं उन जे हुज़ूर वॾे आवाज़ सां का ॻाल्हि न कयो जीअं हिक ॿिए जे साम्हूं वॾे आवाज़ सां ॻाल्हि कंदा आहियो त किथे तव्हांजा अमल बर्बाद न थी वञनि ऐं तव्हांखे ख़बर न हुजे। इन्नल्लज़ीन यग़ुद्दून अस्वातहुम इन्द रसूलिल्लाहि उलाइकल्लज़ीन इम्तहनल्लाहु क़ुलूबहुम लित्तक़वा लहुम मग़फ़िरतुन व अजरुन अज़ीम। बेशक जेके माण्हू अल्लाह जे रसूल वटि पंहिंजनि आवाज़नि खे हल्को रखंदा आहिनि से उहे ई माण्हू आहिनि जिन जे दिलनि खे अल्लाह परहेज़गारी जे लाइ परखे छॾियो आहे। उन्हनि जे लाइ बख़्शिश ऐं वॾो सवाब आहे। इन्नल्लज़ीन युनादूनक मिन वराइल हुजुराति अक्सरुहुम ला यअक़िलून। बेशक जेके माण्हू अव्हां खे हुजरनि जे ॿाहिरां सॾींदा आहिनि इन्हनि में अक्सर बेअक़ल आहिनि। वलौ अन्नहुम सबरू हत्ता तख़रुज इलैहिम लकान खैरन लहुम वल्लाहु गफूरुर रहीम। ऐं जेकॾहिं उहे सब्र कनि हा एसि ताईं जो अव्हां इन्हनि वटि पाण तशरीफ़ खणी अचो हा त उहो इन्हनि जे लाइ बहितर हो ऐं अल्लाह बख़्शिश वारो मेहरबान आहे। या अय्युहल्लज़ीन आमनू इन जाअकुम फासिकुम बिनबइन फतबय्यनू अन तुसीबू कौमन बिजहालह फतुस्बिहू अला मा फअलतुम नादिमीन। ए ईमान वारो, जेकॾहिं को फासिक तव्हां वटि का ख़बर आणे
त जांच कयो जो किथे कंहिं क़ौम खे बेख़बरी में तकलीफ़ न ॾेई वेहो, पोइ पंहिंजे कयल ते शर्मिंदा थियणो पवे। واعلموا أن فيكم رسول الله لو يطيعكم في كثير من الأمر لعنتم ولكن الله حبب إليكم الإيمان وزينه في قلوبكم وكره إليكم الكفر والفسوق والعصيان أولئك هم الراشدون। ऐं ॼाणे वठो त तव्हां में अल्लाह जो रसूल तशरीफ़ फरमा आहे। जेकॾहिं घणनि कमनि में हू तव्हांजो चयो मञे त तव्हां ज़रूर तकलीफ़ में पइजी वेंदो, पर अल्लाह तव्हां लाइ ईमान खे महबूब बणाए छॾियो आहे ऐं उन खे तव्हांजे दिलनि में सींगारे छॾियो। ऐं कुफर ऐं हुकुम न मञण ऐं नाफ़रमानी तव्हांखे नापसंद करायाई। अहिड़ा ई माण्हू सिधे रस्ते वारा आहिनि। فضلا من الله ونعمة والله عليم حكيم। अल्लाह जो फज़ल ऐं एहसान आहे ऐं अल्लाह इल्म वारो हिकमत वारो आहे। وإن طائفتان من المؤمنين اقتتلوا فأصلحوا بينهما فإن بغت إحداهما على الأخرى فقاتلوا التي تبغي حتى تفيء إلى أمر الله فإن فاءت فأصلحوا بينهما بالعدل وأقسطوا إن الله يحب المقسطين। ऐं जेकॾहिं मुसलमाननि जा ॿ टोला पाण में विड़ी पवनि त तव्हां इन्हनि में सुलह कराए छॾियो। पोइ जेकॾहिं इन्हनि मां हिकिड़ो ॿिए ते ज़्यादती करे त उन ज़्यादती करण वारे सां विढ़ो एसि ताईं जो उहो अल्लाह जे हुक्म जे तरफ़ वापसि मोटी अचे। पोइ जेकॾहिं उहो वापसि मोटी अचे त इंसाफ़ सां गॾु इन्हनि में सुलह कराए छॾियो ऐं अदल करियो। बेशक अल्लाह अदल करण वारनि सां मोहब्बत फरमाईंदो आहे। إنما المؤمنون إخوة فأصلحوا بين أخويكم واتقوا الله لعلكم ترحمون। मुसलमान त सिर्फ़ भाउर आहिनि, पोइ पंहिंजे ॿिनि भाउरनि में सुलह कराए छॾियो ऐं अल्लाह खां डिॼो त जीअं तव्हां ते बाझ कई वञे। يا أيها الذين آمنوا لا يسخر قوم من قوم عسى أن يكونوا خيرا منهم ولا نساء من نساء عسى أن يكن خيرا منهن ولا تلمزوا أنفسكم ولا تنابزوا بالألقاب بئس الاسم الفسوق بعد الإيمان ومن لم يتب فأولئك هم الظالمون۔ ए ईमान वारो, मर्द ॿियनि मर्दनि ते न खिलनि। थी सघे थो उहे इन्हनि खिलण वारनि खां बहितर हुजनि, ऐं न औरतूं ॿियनि औरतुनि ते खिलनि। थी सघे थो उहे इन्हनि खिलण वारनि खां बहितर हुजनि। ऐं पाण में कंहिंखे तानो न ॾियो ऐं हिक ॿिए जा बुरा नाला न रखो। मुसलमान थियण खां पोइ फासिक चवराइण केॾो न बुरो नालो आहे, ऐं जेकी तौबा न कनि त उहे ई ज़ालिम आहिनि।
يا أيها الذين آمنوا اجتنبوا كثيرا من الظن إن بعض الظن إثم ولا تجسسوا ولا يغتب بعضكم بعضا أيحب أحدكم أن يأكل لحم أخيه ميتا فكرهتموه واتقوا الله إن الله تواب رحيم. ऐं ईमान वारो ज़्यादा घणे गुमान करण खां बचो, बेशक को गुमान गुनाह थी वेंदो आहे। ऐं लिकियल ॻाल्हियुनि जी जासूसी न कयो ऐं हिक ॿिए जी गिला न करियो। छा तव्हां मां को पसंदि कंदो त पंहिंजे मुअल भाउ जो गोश्त खाए त उहो तव्हां खे न वणंदो। ऐं अल्लाह खां डिॼो, बेशक अल्लाह निहायत घणी तौबा क़बूल करण वारो महिरबान आहे। يا أيها الناس إنا خلقناكم من ذكر وأنثى وجعلناكم شعوبا وقبائل لتعارفوا إن أكرمكم عند الله أتقاكم إن الله عليم خبيर। ऐं इंसानो, असां तव्हां खे हिकु मर्द ऐं हिकु औरत मां पैदा कयो ऐं तव्हां खे ज़ातियूं ऐं पाड़ा कयोसूं त जीअं तव्हां पाण में सुञाणप रखो। बेशक अल्लाह वटि तव्हां मां वधीक इज़त वारो उहो आहे जेको तव्हां मां वधीक परहेज़गार आहे। बेशक अल्लाह ॼाणण वारो ख़बरदार आहे। قالت الأعراب آمنا قل لم تؤمنوا ولكن قولوا أسلمنا ولما يدخل الإيمان في قلوبكم وإن تطيعوا الله ورسوله لا يلتكم من أعمالكم شيئا إن الله غفور رحيم। ॻोठाणनि चयो, असां ईमान आंदो। अव्हां फरमायो, तव्हां ईमान त न आंदो। हाओ ईअं चओ त असां फर्माबरदार थियासीं ऐं अञा ईमान तव्हांजे दिलनि में दाख़िल नाहे थियो। ऐं जेकॾहिं तव्हां अल्लाह ऐं उन जे रसूल जी फर्माबरदारी कंदो त तव्हांजे अमलनि मां कुझु कमी न कंदो। बेशक अल्लाह बख़्शण वारो महिरबान आहे। إنما المؤمنون الذين آمنوا بالله ورسوله ثم لم يرتابوا وجاهدوا بأموالهم وأنفسهم في سبيل الله أولئك هم الصادقون। ईमान वारा त उहे ई आहिनि जिन अल्लाह ऐं उन जे रसूल ते ईमान आंदो, पोइ उन्हनि शक न कयो ऐं पंहिंजी जान ऐं माल सां अल्लाह जी राह में जिहाद कयो, उहे ई सचा आहिनि। قل أتعلمون الله بدينكم والله يعلم ما في السماوات وما في الأرض والله بكل شيء عليم। अव्हां फरमायो, छा तव्हां अल्लाह खे पंहिंजो दीन ॿुधायो था? हालांकि अल्लाह ॼाणे थो जेको कुझु आसमाननि ऐं जेको ज़मीन में आहे, ऐं अल्लाह सभु कुझु ॼाणे थो। يمنون عليك أن أسلموا قل لا تمنوا علي إسلامكم بل الله يمن عليكم أن هداكم للإيمان إن كنتم صادقين। ए महबूब, इहे तव्हां ते एहसान ॻणाइनि था त इहे मुसलमान थी विया। अव्हां फरमायो, पंहिंजे इस्लाम आणण जो एहसान मूं ते न ॼाणायो,
बल्कि अल्लाह तव्हां ते एहसान ॼाणाए थो जो उन तव्हां खे इस्लाम जी हिदायत ॾिनी जेकॾहिं तव्हां सचा आहियो إن الله يعلم غيب السماوات والأرض والله بصير بما تعملون बेशक अल्लाह आसमाननि ऐं ज़मीन जा सभु ग़ैब ॼाणे थो ऐं अल्लाह तव्हांजा कम ॾिसी रहियो आहे بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे قاف والقرآن المجيد क़ाफ़ इज़्ज़त वारे क़ुर्आन जो कसम بل عجبوا أن جاءهم منذر منهم فقال الكافرون هذا شيء عجيب बल्कि उन्हनि खे हिन ॻाल्हि ते ताजुब थियो त इन्हनि वटि इन्हनि मां हिकु ॾेजारींदड़ तशरीफ़ खणी आयो त काफ़िर चवण लॻा ही त अजीब ॻाल्हि आहे أإذا متنا وكنا ترابا ذلك رجع بعيد छा जॾहिं असां मरी वेंदासीं ऐं मिटी थी वेंदासीं त उन खां पोइ ॿीहर ज़िंदा कया वेंदासीं ही मोटण परे आहे قد علمنا ما تنقص الأرض منهم وعندنا كتاب حفيظ असां ॼाणूं था जेको कुझु ज़मीन इन्हनि मां घटाईंदी आहे ऐं असां वटि हिकु यादि रखण वारो किताब आहे بل كذبوا بالحق لما جاءهم فهم في أمر مريج बल्कि इन्हनि हक़ खे कूड़ो कयो जॾहिं उहो इन्हनि वटि आयो पोइ इहे हिकु अहिड़ी ॻाल्हि में आहिनि जंहिंखे टकाव नाहे أفلم ينظروا إلى السماء فوقهم كيف بنيناها وزيناها وما لها من فروج पोइ छा इन्हनि पंहिंजे मथां आसमान खे न ॾिठो असां उन खे कीअं बणायो ऐं सींगारियो ऐं उन में किथे बि को सोराख़ नाहे والأرض مددناها وألقينا فيها رواسي وأنبتنا فيها من كل زوج بهيج ऐं ज़मीन खे असां पखेड़ियो ऐं इन में जबलनि खे खोड़ियो ऐं उन में हर रौनक वारो जोड़ो पैदा कयो تبصرة وذكرى لكل عبد منيب हर रुजू करण वारे बाने जे लाइ बसीरत ऐं नसीहत जे लाइ ونزلنا من السماء ماء مباركا فأنبتنا به جنات وحب الحصيد ऐं असां आसमान मां बरकत वारो पाणी लाथो त इन सां बाग़ ऐं लाबारे वारी पोख जो अनाज पैदा कयो والنخل باسقات لها طلع نضيد ऐं खजीअ जा डिघा वण पैदा कया जिन जा शुगा तह थियल आहिनि رزقا للعباد وأحيينا به بلدة ميتا كذلك الخروج बाननि जी रोज़ीअ जे लाइ ऐं असां इन सां वीरान शहर खे आबाद कयोसीं ईअं ई क़बरुनि मां तव्हांजो निकिरणु थींदो كذبت قبلهم قوم نوح وأصحاب الرس وثمود उन्हनि मके जे काफ़रनि खां पहिरियां नूह जी क़ौम ऐं रस नाले खूह वारनि ऐं समूद कूड़ो कयो وعاد وفرعون وإخوان لوط
ऐं आद ऐं फिरऔन ऐं लूत जी क़ौम वारनि माण्हुनि बि وأصحاب الأيكة وقوم تبع كل كذب الرسل فحق وعيد ऐं झंग वारनि ऐं तुब्बा जी क़ौम इन्हनि सभिनी रसूलनि खे कूड़ो कयो पोइ मुंहिंजे अज़ाब जो वाइदो साबित थी वियो أفعينا بالخلق الأول بل هم في لبس من خلق جديد पोइ छा असां पहिरीं भेरे बणाइण जे सबबु थकिजी पियासीं बल्कि इहे नई पैदाइश जे बाबति शक में आहिनि ولقد خلقنا الإنسان ونعلم ما توسوس به نفسه ونحن أقرب إليه من حبل الوريد ऐं बेशक असां इंसान खे पैदा कयो ऐं असां ॼाणूं था जेको वसवसो इन जो नफ़्स विझे थो ऐं असां दिलि जे रग खां बि वधीक संदसि वेझो आहियूं إذ يتلقى المتلقيان عن اليمين وعن الشمال قعيد जॾहिं उनखे वठण वारा ॿ फ़रिश्ता वठंदा आहिनि हिकु साॼे पासे ऐं ॿियो खावे पासे वेठो आहे ما يلفظ من قول إلا لديه رقيب عتيد उहो ज़बान मां का ॻाल्हि नाहे कढंदो पर हिकु मुहाफ़िज़ मलाइक उन वटि तयारु बीठो हूंदो आहे وجاءت سكرة الموت بالحق ذلك ما كنت منه تحيد ऐं मौत जी सख़्ती हक़ सां गॾु अची वई ही उहो आहे जंहिंखां तूं भॼंदो आहीं ونفخ في الصور ذلك يوم الوعيد ऐं सूर फूकियो वेंदो ही अज़ाब जे वईद जो ॾींहुं आहे وجاءت كل نفس معها سائق وشهيد ऐं हर साह ईअं हाज़िर थींदो उन सां गॾु हिकु हकलण वारो ऐं हिकु गवाह हूंदो لقد كنت في غفلة من هذا فكشفنا عنك غطاءك فبصرك اليوم حديد चयो वेंदसि बेशक तूं उन खां गाफ़िलत में हुएं पोइ असां तोखां तुंहिंजो पर्दो खणी छॾियो त अॼु तुंहिंजी नज़र तेज़ आहे وقال قرينه هذا ما لدي عتيد ऐं उन जो साथी मलाइक चवंदो ही आहे जेको मूं वटि तयारु मौजूदु हो ألقيا في جهنم كل كفار عنيد हुकुम थींदो तव्हां ॿई हर वॾे नाशुक्रे ज़िदीअ खे जहन्नम में विझी छॾियो مناع للخير معتد مريب जेको भलाई खां तमामु घणो रोकण वारो हद खां लंघण वारो शक करण वारो आहे الذي جعل مع الله إلها آخر فألقياه في العذاب الشديد जंहिं अल्लाह सां गॾु को ॿियो माबूद ठाहियो तव्हां ॿई उनखे सख़्त अज़ाब में विझो قال قرينه ربنا ما أطغيته ولكن كان في ضلال بعيد उन जो साथी शैतान चवंदो ए असांजा रब मूं हिन खे सरकश न बणायो हो हाओ ही पाण ई परे जी गुमराही में हो قال لا تختصموا لدي وقد قدمت إليكم بالوعيد अल्लाह फरमाईंदो मूं वटि झगड़ो न कयो मां हिन खां अॻु ई तव्हांजी तरफ़ अज़ाब जी वईद मोकिले चुको हुअसि ما يبدل القول لدي وما أنا بظلام للعبيد मूं वटि ॻाल्हि तब्दील नाहे थींदी ऐं न मां बाननि ते ज़ुल्म करण वारो आहियां
يوم نقول لجهنم هل امتلأت وتقول هل من مزيد जंहिं ॾींहुं असां जहन्नम खे फरमाईंदासीं छा तूं भरिजी वएं, उहो अर्ज़ कंदो छा अञा कुझु वधीक आहे। وأزلفت الجنة للمتقين غير بعيد ऐं जन्नत परहेज़गारनि जे वेझो आंदी वेंदी, इन्हनि खां परे न थींदी। هذا ما توعدون لكل أواب حفيظ चयो वेंदो ही आहे उहा जन्नत जंहिंजो तव्हां सां वाइदो कयो वेंदो हो, हर रुजू करण वारे, हिफ़ाज़त करण वारे जे लाइ। من خشي الرحمن بالغيب وجاء بقلب منيب जेको रहमान खां अण ॾिठे ॾिनो ऐं रुजू करण वारे दिल सां आयो। ادخلوها بسلام ذلك يوم الخلود इन्हनि खे फरमायो वेंदो सलामती सां गॾु जन्नत पे दाख़िल थी वञो, ही हमेशा रहण जो ॾींहुं आहे। لهم ما يشاءون فيها ولدينا مزيد इन्हनि जे लाइ जन्नत में उहे तमाम शयूं हूंदियूं जेकी उहे चाहींदा, ऐं असां वटि इन खां बि वधीक आहे। وكم أهلكنا قبلهم من قرن هم أشد منهم بطشا فنقبوا في البلاد هل من محيص ऐं इन्हनि खां अॻु असां केतिरनि ई क़ौमनि खे हलाक करे छॾियो, उहे पकड़ में इन्हनि खां वधीक सख़्त हुयूं। पोइ उन्हनि शहरनि में कोशिश कई त छा का भॼण जी जॻह आहे। إن في ذلك لذكرى لمن كان له قلب أو ألقى السمع وهو شهيد बेशक इन में नसीहत आहे उन जे लाइ जेको दिल रखंदो हुजे या कन लॻाए ऐं उहो मुतवज्जिह थिए। ولقد خلقنا السماوات والأرض وما بينهما في 6 أيام وما مسنا من لغوب ऐं बेशक असां आसमाननि ऐं ज़मीन खे ऐं जेको कुझु इन्हनि जे विच में आहे 6 ॾींहंनि में बणायो, ऐं असांखे का थकावट न थी। فاصبر على ما يقولون وسبح بحمد ربك قبل طلوع الشمس وقبل الغروب सो उन जे ॻाल्हियुनि ते सबर कर ऐं सिज उभरण खां पहिरियां ऐं लहण खां पहिरियां पंहिंजे रब जी तारीफ़ कंदे उन जी पाकाई बयान कर। ومن الليل فسبحه وأدبار السجود ऐं राति जे कुझु हिस्से में उन जी तस्बीह कर ऐं नमाज़ुनि खां पोइ बि तस्बीह बयान कर। واستمع يوم ينادي المناد من مكان قريب ऐं कन लाइ ॿुध जंहिं ॾींहुं हिकु वेझो वारी जाइ त पुकारण वारो पुकारींदो। يوم يسمعون الصيحة بالحق ذلك يوم الخروج जंहिं ॾींहुं माण्हू हक़ सां गॾु हिकु रड़ ॿुधंदा, ही कब्रनि मां ॿाहिरि अचण जो ॾींहुं हूंदो। إنا نحن نحيي ونميت وإلينا المصير बेशक असां ज़िंदगी ॾींदा आहियूं ऐं असां मौत ॾींदा आहियूं ऐं असांजे तरफ़ ई मोटण आहे। يوم تشقق الأرض عنهم سراعا ذلك حشر علينا يسير जंहिं ॾींहुं ज़मीन इन्हनि जे मथां खां फाटी पवंदी त उहे जल्दी कंदे निकिरंदा, ही हशर असां ते आसान आहे। نحن أعلم بما يقولون وما أنت عليهم بجبار
فذكر بالقرآن من يخاف وعيد असां खूब ॼाणे रहिया आहियूं जेको इहे चई रहिया आहिनि ऐं तूं इन्हनि ते जबर करण वारो नाहीं पोइ इन शख़्स खे क़ुर्आन मां नसीहत कर जेको मुंहिंजी धमकीअ खां डिॼे بسم الله الرحمن الرحيم अल्लाह जे नाले सां शुरू जेको निहायत महिरबान रहमत वारो आहे والذاريات ذروا पखेड़े उॾाइण वारियुनि हवाउनि जो कसम فالحاملات وقرا पोइ बार खणण वारनि ककरनि जो कसम فالجاريات يسرا पोइ आसानी सां हलण वारियुनि ॿेड़ियुनि जो فالمقسمات أمرا पोइ हुकुम खे तक़सीम करण वारनि मलाइकनि जी जमाअतुनि जो إنما توعدون لصادق बेशक जंहिंजी तव्हांखे वईद ॿुधाई पई वञे इहा ज़रूर सच आहे وإن الدين لواقع ऐं बेशक अमलनि जो बदिलो ॾियणु ज़रूर वाक़िअ थियण वारो आहे والسماء ذات الحبك रस्तनि वारे आसमान जो कसम إنكم لفي قول مختلف तव्हां किस्म किस्म जी ॻाल्हि में आहियो يؤفك عنه من أفك हिन क़ुर्आन खां उहो ई अंधो कयो वेंदो आहे जेको अंधो ई कयो वियो हुजे قتل الخراصون कूड़ा अंदाज़ा लॻाइण वारा मारिया वेंदा الذين هم في غمرة ساهون जेकी नशे में विसारे वेहंदड़ आहिनि يسألون أيان يوم الدين पुछनि था त बदिले जो ॾींहुं कॾहिं ईंदो يوم هم على النار يفتنون ही उन ॾींहुं वाक़ि थींदो जंहिं ॾींहुं इहे बाहि ते तपाया वेंदा ذوقوا فتنتكم هذا الذي كنتم به تستعجلون ऐं फरमायो वेंदो पंहिंजो अज़ाब चखो ही उहो ई अज़ाब आहे जंहिंजी तव्हां जल्दी कंदा हुयो إن المتقين في جنات وعيون बेशक परहेज़गार माण्हू बागनि ऐं चश्मनि में हूंदा آخذين ما آتاهم ربهم إنهم كانوا قبل ذلك محسنين पंहिंजे रब जूं अताऊं वठंदे बेशक उहे इन खां पहिरियां नेकियूं करण वारा हुआ كانوا قليلا من الليل ما يهجعون इहे राति में घटि सुम्हंदा हुआ وبالأسحار هم يستغفرون ऐं राति जे आख़िरी पहरनि में बख़्शिश घुरंदा हुआ وفي أموالهم حق للسائل والمحروم ऐं इन्हनि जे मालनि में सुवाल कंदड़ ऐं महरूम जो हक़ हो وفي الأرض آيات للموقنين ऐं ज़मीन में यकीन करण वारनि जे लाइ निशानियूं आहिनि وفي أنفسكم أفلا تبصرون ऐं पाण तव्हांजे ज़ातुनि में बि पोइ छा तव्हां ॾिसो नथा وفي السماء رزقكم وما توعدون ऐं आसमान में तव्हांजो रिज़्क़ आहे ऐं उहो जंहिंजो तव्हां सां वाइदो कयो वञे थो فورب السماء والأرض إنه لحق مثل ما أنكم تنطقون पोइ आसमान ऐं ज़मीन जे रब जो कसम बेशक ही हक़ आहे अहिड़ी ई ॿोलीअ में जेका तव्हां ॻाल्हायो था
هل أتاك حديث ضيف إبراهيم المكرمين ए हबीब छा अव्हां वटि इब्राहिम जे मुअज़्ज़ज़ महिमाननि जी ख़बर आई إذ دخلوا عليه فقالوا سلاما قال سلام قوم منكرون जॾहिं उहे इन वटि आया त चयऊं सलाम इब्राहिम फरमायो सलाम अजनबी माण्हू आहिनि فراغ إلى أهله فجاء بعجل سمين पोइ इब्राहिम पंहिंजे घर वारनि जी तरफ़ विया त हिकु थुल्हो ताज़ो गाबो आंदाई فقربه إليهم قال ألا تأكلون पोइ उनखे उन्हनि वटि रखी छॾियईं त फरमायईं छा तव्हां खाओ नथा فأوجس منهم خيفة قالوا لا تخف وبشروه بغلام عليم पोइ पंहिंजे दिलि में इन्हनि खां ख़ौफ़ महसूस कयईं फ़िरिश्तनि अर्ज़ कयो अव्हां न ॾिजो ऐं उन्हनि इनखे हिकु इल्म वारे छोकिरे जी ख़ुशख़बरी ॿुधाई فأقبلت امرأته في صرة فصكت وجهها وقالت عجوز عقيم पोइ इब्राहिम जी घरवारी दाह कंदे आई पोइ पंहिंजे मथे ते हथ हयईं ऐं चयईं छा पोढ़ी सुंढ औरत ॿार ॼणींदी قالوا كذلك قال ربك إنه هو الحكيم العليم फ़िरिश्तनि चयो तुंहिंजे रब ईअं ई फरमायो आहे बेशक उहो ई हिकमत वारो इल्म वारो आहे